नमस्कार, प्रणाम, स्वागत है हमारा नया ब्लॉग में। आप सबके बता दें कि सुबह 6:15 पर रंगधारी इंटरटेनमेंट से एगो रंगधारी सॉन्ग रिलीज हुई बा धर्मवीर सिंह के। तो आप सब रंगधारी इंटरटेनमेंट पे जाके रंगधारी सॉन्ग सुनी। जो गाना के नाम बा पटना में कतना बा ना जी। आप लोग एक गाना के रील भी आ चुकल बात, आप लोग जाई एक अपन रील बनाई रंगधारी इंटरटेनमेंट के। आप लोग कोलैबोरेशन भी कर सकत आनी और भैया एक्सेप्ट भी करिए। आप लोग जाके पटना में कतना बा, आप लोग जाके इंस्टा पे एक रील बनाई। आप सब ये गाना के ट्रेंडिंग में लाई और जेकर रील्स पे ज़्यादा व्यू हो तो भैया के तरफ से कुछ आप सब के विशेष उपहार मिली। आप लोग जाई रंगधारी इंटरटेनमेंट पे गाना सुनी और गाना सुन के इंस्टाग्राम पे जाके आप सब एक रील बनाई और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। जेकर सबसे ज्यादा व्यू आई वो विनर बनी। जो कि गाना के नाम बा पटना में कतना बा। तो गाना के ढेर सारा प्यार आशीर्वाद दी, आप प्यार दुलार दी। गाना पर रील बनाई सुनी। आप चैनल के सब्सक्राइब भी कर ले। सब्सक्राइब जरूरी चैनल के करी, लाइक शेयर कमेंट करी और अपन कमेंट बॉक्स में राय बताएं कैसा गाना बा। जय माता दी।